कछनखरई। और अगर आजंग चइल काली तो एन ओन्टे लबज एंगा मा काली कुँड़ुख़ कछनखरआ गे। और इन्द्रिम बाकी एंगा गे आजंग कुँड़ुख़ साधनी कछनखरआ मा चिई। और बाचा इन्ना धर्म गुरुसिन एकासे सेवा नन्ना रई बेटी निंगन, इन्ना एन तेंगा लगेन। तो सपना गही रूपे एंग्है आलस गे चिच्चस। आजंग और धर्मेस और धरती आयो बाचस इन्ना कि आसिन सखुआ गही अतखा नू निंगन एकताने होना रई। तो एंगन तिंगियस आस कि एंगा गे सपना एन्ने ख़क्खरा, तो एकासे ननोन। हकीकत गही रूप नू आजंग बरचा, बरचा, बरचा और एंगन बाचा कि बेटी नीन तीन गो अतखा, तीन गो अतखा नू नीन एका लेखा पतगली कमओय बेटी। और आस गही खेड्डे इन्ना नम्है धरती नू मरो, लेकिन सखुआ गही अतखा नू। और आ अतखा नू नीन पहिले नीन इन्ना एका लेखा नम्है दूधी खज्जे, आ दूधी खज्जेन ती नीन घेरा ननोय बेटी। अदी गही बाद नू सखुआ अतखन असन मड़बओय बेटी। अदी गही बाद नू तीखिल और पूंप चिओय बेटी। अदी गही बाद नू निंग्है धर्म गुरुस अइय्या खेड्डे थम्बओस की अइय्यम बरओस। और एका लेखा फूल पूंप निंगा गे चीते चीते बरना रई बेटी। आयंग तिंगिया और आयंग ही तिंगका गने एन इन्ना धर्म गुरुसिन नंजअन और इन्ना एका लेखा स्वागत नंजअन। एंगा गे लूर बुद्धि मा रहचा, इन्ना एका लेखा एंगन बुद्धि तेंगा लगिया, एंग्है प्रतिमा दई, सोनामुनी आयो, इन्ना मदन ता एंगा गे बहुत साथ चिच्चर। और इन्ना एका लेखा एंगन, एका लेखा इन्ना आयो एंगन दोवा और सिर बात चिच्चर एन जरूर इन्ना भक्ति नना लगेन, लेकिन भक्ति मला एन समाज सेवा नना लगेन। और इदिम नम्है धर्म गुरुस सिखबादस कि भक्ति नन्ना मल्ला, लेकिन इन्ना एन्देर मना लगी, एन्देर मना लगी इन्ना होरमर तो डंडा नेदा, होरमा इन्ना बादर कि एंगा गे डंडा दिम चिआ, एंगा गे डंडा दिम चिआ, लेकिन डंडा गही प्रयोग नना नीम होंगा लगदर मला। इन्ना पैसा कमबाना तरा, इन्ना एका डाइन बिसाही हकनर आर तरा, एका ती इन्ना लड़तानर ई आर तरा कादर। ई कत्था चलते एंग्है धर्म गुरुस गही, होरमर गही धर्म गुरुस गही इन्ना शिकायत मना लगी। और ई शिकायतन इन्ना ने तिंगिया, आयंग तिंगिया, धर्मेस तिंगिया। और इन्ना बाचस कि बेटी नीन ई कत्था निंगा गे बानर ई। तो नमन धर्म गुरुस एन्देर बाचस, इन्ना समाज सेवा नना। जब इन्ना आयंग गुसन कालोर, बुरा नीम नेओर तो बुरम चिओ, और सत गही नेओर तो सत चिओ। और आयंग एन्देर बई कि निमन होरमारिन लड़तानर ही, एन भी भक्ति ननेन, और इन्ना एन होरमारिन जवाब चिएन आ बारी, अगर निमा गे डाइन बिसाही बेद्दना रई, तो नीम भक्तर गुसन काली। एन भक्त मल्लिन, एन धर्म सेवक आली हकेन और धर्म बहिन हकेन और इन्ना एंग्है धर्म गुरुस गही बेटी हकेन। आस गही रस्ता रस्ता नू एन एका लगेन, से ले एन डाइन बिसाही तरा नीम बहुत कादा। और डाइन बिसाही ने कमी, आयंग दिम कमी। आदिम बुद्धि ती जब आर मेन्नय और मेखनर और एका लेखा नेअनर तो आयंग चिई। तो अन्ने नमन होना मल्ला, एका लेखा धर्म गुरुस चलरआ लगदस, अन्ने मन चलना रई, और आस गही कत्था नू मन बाना रई, आस गही डहरे नमन एकना रई, और आस गही डहरे नू साथ चिअना रई नमन, चिअना रई का मला। तो ई कत्थन नीम बढ़िया से मेनके, एम्है इन्ना धर्म गुरुसिन एन्देर बआ लगनर कि चितरंजन इन्ना धर्म गुरुस मलदस, आस इन्ना भक्त कमआ लगदस, भक्त मा कमआ लगदस, इन्ना समाज सेवा नना लगदस। और एका लेखा इन्ना आयंग बेताल गे, एन भी तो चितरंजन गुरुसिन मल ईरकी रहचन। एका लेखा 2 साल, 3 साल नू इन्ना एंगन आयो बेताचा, और आयो डबनी चुवन एंगन एन्देर बाचा कि बेटी निंग्है धर्म गुरुस गही नामे हके चितरंजन उराँव, और आस गही एड़पा काना रई। एंगन भी बहुत आलर इन्ना एका लेखा छेड़आ लगियर मला, आसिन ओन्दरना मल्ला, आस इन्ना पत्रकार हकदस। एंग्है पद्दा ता आलर बआ लगियर, लेकिन आयंग एंगन एन्देर बाचा, मला बेटी, इन्द्रिम आलर कछनखरोर, अदिन निंगा गे कभी मेन्ना मल्ला। आयंग जब निंगा गे तेंगा लगी बेटी आस ओन्टे रुपया हूँ मा होओस। अगर मा होओस ओन्टे रुपया, तो आस गही गाड़ी तो इन्ना अम्मे तुरु मा चलरआ लगी मला। तो नमन चिअना रई डंटा, एका लेखा शक्ति डंटा होदर, और इन्ना दान चिआ बलदर। आसिन इन्ना एका लेखा नीम स्वागत नना बलदर। ती कत्थन नमन सिखना रई। और ई कत्था एन अपने आप नू मा बआ लगेन। इन्ना आयंग एंगन बाचा कि बेटी इन्ना निंगा तेंगनम रई। और एका बारी एन बाचन कि बेट आयंग जरूर तेंगोन, एंग्है धर्म गुरुसिन एन्ने बआ लगनय और नीनिम तेंगा लगदी। तो एन बओन, होरमारिन बओन। तो आस गही शक्ति नेना ती पहिले सोचके कि एम एका डहरे नू कालोम। अगर सत गही डहरेन काना रई, तो दोवा जरूर ख़क्खरई। और गलत डहरेन कालोर, तो ओन उल्ला नू आजंग आधा गेच्छा होओ की अम्बो चिओ, आ उल्ला नीम पगलारो कालोर, आ उल्ला एन्देर बओर की सरना धरम नन्ते नन्ते आली एन्ने मंजा। तो प्रयोग नना नीम ओंगोर पोल्लोर, तो एन्ने मनो। एका लेखा इन्ना भिनसरिया बेटी लाश बनार की एंग्है एड़पा किरकी रहचा। एका लेखा भटकरार की इन्ना, एका लेखा इन्ना भटकरार की इन्ना बच्ची दान नू कोरचा, इदी गही एड़पा नू, इन्दा कोहा ई, पूरा ई खेक्खा रहचा इदी गही एड़पा नू। खेक्खा रहचा दिम, ने नंजा, आयंग गेच्छा नंजा, चाइरो कोड़ा इदी गही एड़पा नू कचरा रहचा दिम, ने नंजा, आयंग नंजा, एका लेखा बिनती भजन नना हेलकम, और आयंग तिंगिया, हुरमी चीजन इन्ना अरखा अरखा भिनसरिया, बेटी हुरमी चीजन इन्ना तरकुटी नंजा। और इन्ना एका लेखा एंग्है बाचका नू चलरआ, और अगर चलते रओ, तो दोवा जरूर ख़क्खरो, और मा चलरओ, तो अदिगे दोवा एकासे ख़क्खरो। से लेखा इन्ना नमन धरम गुरुसिन साथ चिअना रई तो शिकायत नन्तअना मल्ला, नामिम शिकायत नन्तआ लगदम आरिन। आज नाम धरम गुरुसिन नामिम नन्तआ लगदम, एका लेखा नन्तआ लगदम। इन्ना नीम दोसरा डहरेन एकदर, दू उल्ला, दू उल्ला सुख मा ख़क्खरई, एकासे दू कत्था बआ, ओंगदर कादर, मला एनिम गुरुआई रखे, ई थके, एन इन्ना एन अपना चेला कमओन, तो एन्ने नन्ना मल्ला। एंग्है गुसन रई, धरम गही डहरे, धरम गही डहरे चलरओत, और इन्ना धरम गुरुस गही साथ साथ एकोत, और अदगी रस्ता, एन ओन्टे कत्था है धरम गुरुस गने, मल नूड़ेन। एकसानुम कालेन, इन्ना आयंग दोवा चिआ लगी 1 रुपया, अदी नम्है 100 मनी, 1000 चिआ लगी, अदी नम्है इन्ना 10,000 मनी। तो एन्ने लेखा चलना रई। और इन्ना एन ई कत्थन एन्देरगे मेनता लगेन कि एंग्है धरम गुरुसिन इन्ना दोषी कमआ लगनय, दोषी कमआ लगनय, भक्त कमआ लगदस और राजिन इन्ना बिगड़आ लगदस, राजिन बिगड़आ लगदस। इदिन राजिन बिगड़आ लगदस। जवाब चिए तो राजिन बिगड़आ लगदस कि राजिन मइय्याँ नना लगदस। तो ई कत्थन निमा गे मेन्ना रई, सत गही नाम इन्ना एका लेखा पिंकी हुरा गने, दुयो बहिन गने, ईस गही कत्थन उइया लगदम, एका लेखा इन्ना शक्ति डंडा चिच्चा, इन्ना पिंकी हुरा गही डंडन एंगन चिच्चकी रई तो, एंगन चिच्चकी रई, पैसा कमबआ गे, ओर्मर तो डंडा गे तैयार मंदर कादर कि एम डंडा होओम, एम डंडा होओम, एम डंडा होओम, लेकिन डंडा गही प्रयोग एकासे नन्ना रई, अदिन तो ने होबल। अदिन सिखरना रई, नम्है धरम गुरुस महान रअदस और महान रओस, नम्है चितरंजन गुरुस महान रअदस और महान हुरमी उल्ला रओ, एंग्है चितरंजन गुरुस महान रओस और महान हुरमी उल्ला रओस, और ईस गही संगे एम जिंदगी नू कभी मल अम्बोम। एंग्है इन्ना पिंकी धरम बहिन गने होरमर एका लेखा मेनर की एंग्है गुसन कादर भाई बगरो, नीम बअदर की चाला धर्मे भक्तइन हके, आद अरखी झरा नम्तो। इन्ना एन चितरंजन गही गुरुस गही डहरन एका लगदन, छुआछूत मा नन्दन, नेकन हीना मा नन्दन, अरखी झरन मना मा नन्दन, अहड़ा इंजन मना मा नन्दन, और इन्ना आस गही डहरे नू कादन, और आस एकासे पूजा नन्दस, अन्नेम सिखरआ लगदन, और नना लगदन, और ननोन। होरमर भाई बगरो, नीम भी मेनके, अगर धरम सेवा नन्ना ती, अरखी झरा अपने आप अम्बरओ, नेकानुम दबाव चिअना मल्ला, नेकानुम दबाव चिअना मल्ला, दबाव चिअर की तमर नम्है गलत हके, इन्ना दबाव चिओर तेंदर बओर, जबरदस्त इन्ना सरना धरम मनता लगनर, नेकानुम दबाव चिअना मल्ला। एका लेखा इन्ना चाइरो कोड़ा, एंग्है खेक्खा तुरु, इन्ना तीन गो आलर गे उपास ख़क्खरकी रई, एंग्है सुलेखा बेटी, एकसन रअदी इसन बरई, एंग्है हेद्दे। एरे, ई ख़द्दन एरे, ई ख़द्दे दिम एंग्है, अपन सिरजाचका एंग्है कोहा, भैंसुर गही ख़द्दे हके। एरे ई ख़द्दे, ई ख़द्दे गही एड़पा नू बुरा आत्मा रहचा। ई ख़द्दे गही एड़पा नू बुरा आत्मा रहचा। एका लेखा कोड़ा कोड़ा भजन बिनती गही साथ ई ख़द्दे इन्ना हुरमी चीजन ओथरार की लिबड़िया चिच्चा। तो ने लिबड़िया, ईद मा लिबड़िया, एन मा लिबड़िया, इन्ना नम्है धरम गुरुस मा लिबड़िया। इन्ना मानिम चाला आयो हुरमी चीजन इन्ना लिबड़िया। और इदिन सच हके, एन नम्है भजन नू, भक्त भक्त कुद्ददर, बअदर की इन्ना सरना भक्तइन नू ताकत मल्ला। अरे ताकत, नम्है पूर्वजर गही ताकत रई, सरना धरम गही ताकत रई, आदि धरम गही ताकत रई, और सत्य इदिम हके नम्है पूर्वजर एका लेखा सादा धरम नू ताकत कमचकर रअनर, अन्ने नम्है ताकत। ताकत हुई। एका लेखा इन्ना भक्तर कादर तो इन्ना एका लेखा चार गो, इन्ना एकासे खेर लग्गो, इन्ने लग्गो, पूरा चैरो कोड़ा इन्ना देवी देवतन इन्ना इत्तानर की निम्है एड़पन शक्ति नन्ना। एम्है गुसन एन्दरा रई, सिरिफ आयंग चाला गही भरोसा। एम्है दुनिया नू ने रई, सिरिफ आयंग चाला रई, धर्मेस रअदस और धरती आयो रई। एम इन्ना एकासे पूजा नन्दम, तीखिल, पूंप, अम्मे, सिंदरी, धोवन, और एमा गे एन्दरा चाही, और नीम एन्दरा बेद्दोर, ई कत्थन बढ़िया से मेनके, नम्है धर्म गुरुस गही संगे संगे एन हुरमी गुसन एंगा गे बहुत लोड बई, लेकिन एन धर्म गुरुसिन पहिले नामे नन्दन। हे धर्म गुरु, चितरंजन धर्म गुरुस, एंगन एन्ने परेशान मना लगी, इन्ना नीनिम टाड़ा। एंग्है गुरुस ईस, ईस गे गुरु इन्ना आयंग, और इन्ना आयंग ईस गे एका लेखा दोवा आशीर्वाद चिओ, चैरो कोड़ा, इन्ना राजी राजी कुद्दोस, देसा देसा कुद्दोस, और कुद्दते रअदस, होरमारिन आगे परदोस, से ले भक्त गही डहरे नू कभी अमके काला। इन्ना डंडा तो होरमर धरआ लगदर, लेकिन प्रयोग ननके सच्चाई गही, सत्य गही, और इन्ना सत्य गही डहरेन एका गे नीम इन्ना साथ चिके, एंगा गे इन्दिम बअर की होरमारिन जय धर्मे।